હિમાચલ પ્રદેશના મુખ્યમંત્રી સુખમિંદર સિંહ સુખુએ શિમલામાં પૂર્વ પ્રધાનમંત્રી ઇન્દિરા ગાંધીની જન્મજયંતિ પર તેમને શ્રદ્ધાંજલિ અર્પણ કરી। હિમાચલ પ્રદેશના મુખ્યમંત્રી સુખમિંદર સિંહ સુખુએ શિમલામાં પૂર્વ પ્રધાનમંત્રી ઇન્દિરા ગાંધીની જન્મજયંતિ પર તેમને શ્રદ્ધાંજલિ અર્પણ કરી। આ અવસરે મુખ્યમંત્રીએ ઇન્દિરા ગાંધીના દેશ માટેના યોગદાનને યાદ કર્યું અને તેમના પ્રભાવશાળી નેતૃત્વની પ્રશંસા કરી। મુખ્યમંત્રીએ જણાવ્યું કે ઇન્દિરા ગાંધીના નેતૃત્વમાં ભારતે અનેક મહત્વપૂર્ણ સિદ્ધિઓ હાંસલ કરી છે। તેમના દ્રઢ નિર્ધાર અને અવિરત મહેનતના કારણે દેશે વિકાસના નવા મકામ સર કર્યા છે। આ પ્રસંગે મુખ્યમંત્રીએ ઇન્દિરા ગાંધીની પ્રતિમાને પુષ્પાંજલિ અર્પણ કરી અને તેમના જીવન અને કાર્યને યાદ કર્યું। આ કાર્યક્રમમાં રાજ્યના અનેક અગ્રણીઓ અને નાગરિકો હાજર રહ્યા હતા। મુખ્યમંત્રીએ વધુમાં જણાવ્યું કે ઇન્દિરા ગાંધીના વિચારો અને સિદ્ધાંતો આજે પણ પ્રેરણાદાયી છે। તેમના જીવનમાંથી આપણે દેશ સેવા અને સમર્પણની પ્રેરણા લઈ શકીએ છીએ। આ પ્રસંગે મુખ્યમંત્રીએ ઇન્દિરા ગાંધીના જીવન અને કાર્ય પર પ્રકાશ પાડતા કહ્યું કે તેમણે દેશના વિકાસ માટે અનેક મહત્વપૂર્ણ નિર્ણયો લીધા હતા અને દેશને નવી દિશા આપી હતી। આ કાર્યક્રમમાં ઇન્દિરા ગાંધીના જીવન અને કાર્ય પર આધારિત એક પ્રદર્શન પણ યોજાયો, જેમાં તેમના જીવનના વિવિધ પ્રસંગો અને સિદ્ધિઓને દર્શાવવામાં આવ્યા। આ રીતે મુખ્યમંત્રી સુખમિંદર સિંહ સુખુએ ઇન્દિરા ગાંધીની જન્મજયંતિ પર તેમને શ્રદ્ધાંજલિ અર્પણ કરી અને તેમના प्रभावशाली नेतृत्व ने याद કર્યું। श्रीमती इंदिरा गांधी जी ने इस देश की एकता और अखंडता के लिए अपने प्राणों का बलिदान दिया। वो इस देश की प्रधानमंत्री थी और पहली प्रधानमंत्री थी जिन्होंने फैसले लेकर इस देश को एकजुटता में पिरो कर रखा। श्रीमती इंदिरा गांधी जी ने बैंकों का राष्ट्रीयकरण किया। श्रीमती इंदिरा गांधी जी ने जो बड़े बड़े जमींदार थे उस संबंध में कानून लाए और जब उनकी हत्या हुई तो वो देश की पहली प्रधानमंत्री थी जिन्होंने इस देश की एकता और अखंडता के लिए अपने प्राणों का बलिदान दिया। हत्या से पहले कुछ दिन पहले उन्होंने उड़ीसा में एक जनसभा में कहा था कि मेरे खून का एक एक कतरा भी अगर इस देश की एकता और अखंडता के लिए काम आए तो मैं हमेशा इस देश के लिए हमेशा अपनी जान देने के लिए भी तत्पर रहूंगी। ये उनका बलिदान है और जो परिवर्तन आज हम इस देश में देख रहे हैं उनकी सोच, उनकी नीतियों के अनुसार है। सर, हिमाचल प्रदेश हाईकोर्ट ने एक ऑर्डर किया है जिसमें दिल्ली के हिमाचल भवन को अटैच करने की बात की है एक हाइड्रो पावर कंपनी के केस में, जो अपफ्रंट मनी जमा ना किए जाने के बारे में। नहीं, मैंने अभी हाईकोर्ट का जो आदेश है उसको मैंने पढ़ा नहीं है। इट्स ओपन सर, लेकिन नहीं, कोई पढ़ा नहीं है। लेकिन अपफ्रंट प्रीमियम जो है वो एक पॉलिसी के तहत है और एक पॉलिसी के तहत 2006 में जब ऊर्जा नीति बनी थी तो उसमें उस ऊर्जा नीति में मैं भी मेन आर्किटेक्ट था। मैडम स्टोक्स उस समय ऊर्जा मिनिस्टर थे। तो अपफ्रंट प्रीमियम में ये था कि कोई भी पावर प्रोजेक्ट लग जाए, लगे या ना लगे, उस पॉलिसी में क्लियर है। हमने एक रिजर्व प्राइस पर मेगावाट जैसे 10 लाख रिजर्व प्राइस रखा था, उस पर उन कंपनियों ने बोली थी। उस अपफ्रंट के मामले में आर्बिट्रेशन से कोई फैसला आया। अब आर्बिट्रेशन के भी कई ऐसे फैसले आ रहे हैं जो बड़े चिंताजनक है, कानून की अनदेखी हो रही है। उसके खिलाफ हाई कोर्ट हमारी सरकार गई और सरकार ने उसमें जो 64 करोड़ रुपए आर्बिट्रेशन का था वो जमा कराना था। उसके बारे में मैंने अभी जानकारी प्राप्त की है। मैंने कहा है कि आप मुझे बताइए क्योंकि और इस प्रकार के आदेश अगर आए तो उसके बारे में हम अध्ययन करेंगे। सर, हर्ष महाजन ये कह रहे हैं कि आप